बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आणि आत्म्यावरवी पवित्र गर्भेत झाले. झाली. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. देवाचे माय आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आबले सोम्याची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे ते जा. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मुनीस झालो आणि आमच्या मध्ये नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. देवाची माय आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंत देवाचे माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या वाचण्यात आम्ही पोहोचवण्याच्या माग्या येसुम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्ता आमच्या पुण्यातले आम्ही जाणल्या त्याच्या कष्टा आणि कृपावर जीवनपणाच्या आनंदात पावचे तुझी कृपा आमच्या संस्करणांनी वतून आम्ही मागता त्यास ख्रिस्ता आमच्या सुम्यावरी पाहत आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या म्हज्या राखण्या तुझ्या तब्येत म्हजी मोत जोडा मका राग संभाळ आणि सलय आमेन. श्रेष्ठ बडव्या असा आम्ही गेली आमच्या सुजात आमका सांभाळ तेवसराच्या कोट्यापणाचेर आणि पासांचेर आडी आमका आधार दी. सुमी देव तांकां फर्मान दी म्हणून परतून मागता आणि तू या सर्गा वयल्या फौजींच्या कुवारा आत्मे विबाडून संसारल्या विस्तारला सैतानाक आणि त्याच्या हरा खोट्यातल्या देवाच्या पदव्यान यम कोणा लुटून घाल आमेन. शासनाचो विषय दितांका येसुम्या आणि निरंतर प्रकाश समाधानी ते विषय घेऊन देत आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येऊ तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या एक बोल आमचे सगळे माईक अनम्यूट करूया सांगा त्या म्हणून थोडं वेळ त्या सुम्याची आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 पायाच्या पंधात दुःखाचा दर्द जेसू त्या व्यक्तीकडे आपण नसा. हालेलुया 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 पायाच्या पंधा ते एक्झाम्पल तुका एक गुळ जाल्ल्यापर्यंत जाला दुःख जाता जेजू स्पर्श करण्याचा. हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 लोअर बॅक राईट साइड जेजू आपण नसा. हालेलुया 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 हालेलुया
पवित्र अमले रक्तन ये सगळे मागण्यास दोन्ही जण बाप्पा ते दैविक कृपे दैविक सत्य दैविक आशीर्वाद आमचे सबब बाप्पा पवित्र बलवंतर याबद्दलचे देवनी जेसूच्या नावात मागता सतत पवित्र तुमचे हृदयात तुमका संपूर्ण सतत पवित्र ओ पवित्र आत्म्या सताच्या आत्म्या सत दाखवून पवित्र आत्म्या सत शिकयतल्या आत्म्या सत दाखवून दितल्या आत्म्या आज सताच्या आत्म्या पदवेन भुरग्यांचे देवानी सत दाखवून दे पवित्र आत्म्या हालेलुया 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 हर एक तरहची मती तसली बेजार आहे हर एक तरहची काउचडी हर एक तरहची इरार आहे जेजूच्या नावान पैसा दे हर एक डिस्टर्बन्स जेजूच्या नावान पैसा दे हर एक डिस्टर्बन्स जेजूच्या नावान पैसा दे हर एक डिस्टर्बन्स जेजूच्या नावान पैसा दे हालेलुया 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 इचिंग जेजूच्या नावान गुण जाऊ दे जेजूच्या नावान गुण जाऊ दे हालेलुया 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 आमच्या जीवितान काम करून आमच्या जीवितान काम करून पवित्र तुझे ताण भागवून ताण भागवूक येऊन पवित्र आज बळवंत पवित्र हातान तुझे जीवित समर्पण दे पवित्र हातान तुझे जीवित पवित्र खांटोला काल तुझे जीवित दे पवित्र खांटोला काल सँड्रा तुझे जीवित पवित्र आत्म्याच्या खांटोला काल दे तुझ्या तुझे जीवित पवित्र आत्म्याच्या खांटोला काल दे पवित्र आत्मा तुझ्या जीवित नीट वाटे करता तुझ्या जीवितात व्यवस्था घालता पवित्र आत्म्याच्या हातान तुझे जीवित दे कोणाक हाताच्या तळात चेर कोणाक दुःख असा जेसू याकडे आपण असा हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Padvi. Hallelujah, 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 hallelujah. Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Shirala bara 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 bara. Hallelujah, hallelujah. Wisdom 11:4. Wisdom 11:4. आज पवित्र आत्मा आमची तान बघैता पवित्र आत्मा आमची तान बघैता कोणाक लेफ्ट शोल्डरच्या फाटल्या सायडीन किती समस्या आसा थंयसर जेजू याकडे तुका स्पर्श करनासा जेजू याकडे सभार जणांक याकडे स्पर्श करनासा Wisdom 11:4. तांकां तान लागली तेन्ना ताणें ताका उलो मारलो आणि खडपांतले उदक तांकां मेळ्ळें घट फातरांतल्या उदकान तांची तान भगयली घट फातरांतल्या उदकान तांची तान भगयली
आज आमची तान भागोंक तो पवित्रत्म जेजू तो मुल्या फक्त आणि ताणे बापा लागी मागोन दडता म्हणला तो आत्मो आमका हरी एकल्याची आमची हरी एकल्याची तान बुजयता दोळे आमचे दंप्या दोळे आमचे दंप्या तेदला जांग फुटलो एलर्जी शेळ तुका जाता जेजूच्या हातान समर्पण दी गोमट्याच्या फाटल्यान किती समस्या आसा त्या अडान जेजू तुका आपण आसा त्या जाग्यार हात दवर आनी जेजूक सांग जेजू आपण जेजू जेजू आपण जेजू जेजू आपण जेजू आमचे दोनी हात खालसाचे दवरया आनी मागया तानेव्या जेजू तुवें बसयलाय जॉन 16:13 सताचो पवित्र आत्मो तुमचेर आयिल्ल्या वेळा तुमकां संपूर्ण सताकोन पावयतलो तुमकां संपूर्ण सताकोन पावयतलो सताचो पवित्र आत्मो आयिल्ल्या वेळार सत कितें ते दाखोवन दितलो आज आमकां 14 रेवॉर्ड घालागी आज सताचो पवित्र आत्म्याची आमकां गरज आसा सताच्या पवित्र आत्म्याची आमकां गरज आसा मागया जेजू लागीं मागया जेजू लागीं जेजू धाडत्या आत्म्या धाडत्या मजतदारा पवित्र आत्म्या जेजूच्या नांवान देवून ये जेजू म्हाका तुजी गरज आसा पवित्र आत्म्या म्हाका तुजी गरज आसा पवित्र आत्म्या म्हाका तुजी गरज आसा पवित्र आत्म्या मुझे जिवीत काळोखांतल्यान उजवाडा वाटे कर 40 काळोखांत हांव पडल्या काळोखांतल्यान भायर हाड म्हाका जेजून बसयल्ल्या आत्म्या म्हज्या काळजान जायते कन्फ्युजन आसा पवित्र आत्म्या सत दाखोवन दितल्या आत्म्या देवून ये म्हज्या जिवितांत देवून ये म्हज्या जिवितांत आज मुझे जिवितच घुसपट घोदळायची जाला हांवें घेतले स्टेप करेक्ट घेनाय हांवें घेतलें डिसिशन करेक्ट घेनाय म्हाका कळटेत ना पवित्र आत्म्या म्हाका डिसिशन घेवंक कळटेत ना पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या ये हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah.
पवित्र आत्मो आमकां सत आसा तें दाखोवन दिता. पवित्र आत्मो आमकां कन्फ्युजनाक घालना. पवित्र आत्मो आमकां अनफॉरगिवनेस दवरूंक दिना. दुस्मानकाय दवरूंक दिना. ग्रज दवरूंक दिना. पवित्र आत्मो आमच्या काळजांत घाई दिना, बल्कि आमचे घाई पेकयता. आमचे घाई पेकयता. पवित्र आत्मो आमचे घाई पेकयता. आमचे घाई पेकयता पवित्र आत्मो. पवित्र आत्मो आमकां सारखें आसा ते चूज करून करपा दिता. आयजाया 30:21 आज तू कन्फ्युजन आसाय. आज तुका दोन वाटो दिसतात. सारखी वाट कळटत ना. पवित्र आत्मो तुझ्या लागीं आज उलयतलो. आयजाया 30:21 क्लेम कर. क्लेम कर. आज तुझे डिसिशन पवित्र आत्म्याच्या हातान सोडून दे. पवित्र आत्म्याच्या हातान सोडून दे आणि माग. आज सगळो दीस माग. जेजू आज ये डिसिशन तुझ्या हातान थावन हांव स्वीकार करूंक आशेता. तुझ्या हातान थावन तू कितेंय दिताय ते तुझ्या हातान थावन हांव घेता. कितेंय दिताय तुझ्या हातान थावन हांव घेता. तुझ्या हातान थावन हांव घेता. आज तुझ्या जिवितांत हर एक जेजूच्या हातान थावन घेता म्हणून शिक. जेजूच्या हातान थावन जे कितें काम तुका आसा जेजूच्या हातान थावन तू घे. तुझे कुटुंब जेजूच्या हातान थावन तू घे. तुका कितें अवकाश मेळटात जेजूच्या हातान थावन तू घे. जे अवकाश तुका सोम्या थंय व्हरतात. जे अवकाश तुझे सेल्फ ग्लोरी न्ही बगर जेजू ग्लोरिफाय करतात. खुद्दची महिमा न्ही जेजू महिमा देतात. ते पवित्र आत्मो चलयता. पवित्र आत्मो चलयता. पवित्र आत्मो चलयता. आज त्या पवित्र आत्म्याक आमचे जिवीत कंट्रोल करून दिवया. तो पवित्र आत्मो आमकां आज चलून व्हरून दी. सत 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 दाखोवन दी. आमेन. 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 भोव मोगाळ बापा ह्या पयल्या कणांत मागता आज बापा तू आमकां वाट दाखयतलो. सताची वाट दाखयतलो. हाऊस वाट सत आनी जिवीत म्हणलो. आज आमच्या जिवितान सताची वाट तू दाखय. आज आमचे जिवीत तुझ्या आशीर्वादाने भर. आज तू आमकां चलोवन भर. तुझ्या पुता जेजूच्या पवित्र नांवान मागता बापा. आमेन. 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 आमचे माईक अनम्यूट करया. सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट तळान क्लेम करया. आयजाया 58:11 58:11
सर्वेस को तुमका सदा प्रेस फोर स्वार्थ तुमका सदा दाखयतलो स्वार्थ तुके कडे बई तुमका तुमचे ददोशी बहीण करतलो तुमका आणि ददोशी तुमचे कोडी करतलो आणि घटाय तुमचे दितलो कोडी घटाय तुके दितलो शब्दाले बागी तुके सारखे शब्दाला जातल्या बाकी ती सारखे जातल्या कोण ती वसना तसले तसले जरी जरी सारखी नमान मरिये कुरपेन भरले तुम्ही तुझे सुबह असा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू भाग्यवंती मरिये देवाची अशी माया नियम प्रियंका ते नातिकर आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बापा तुझ्या हातान भेटून दिता कितले जणांचे विंगड लीगल इश्यूज चलून आसात कोर्टाची केस चलून आसा खंयचे डॉक्युमेंट्स रॉंग जाला डॉक्युमेंट्स समस्या जाल्यार भेटून दिता बापा कोणे एम्प्लॉयरान केस केला बापा तुझ्या हातान समर्पिता एम्प्लॉयरान थंय सगळे ब्लॉक करून दवरला एब्स्कॉन्डिंग केस गेल्या फसयला कोणाचे नाव पाड केला इंडेमनिटी दिवना सगळे तुझ्या हातान भेटून दितात बाप्पा कितल्या जणांचे जाग्याचे वाट्याचे समस्या असतात जाग्याचे रेकॉर्ड सुमाना तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा बाप्पा कितल्या जणांच्या जाग्याचेर वर्सा ताण केस चलून आसा कुटुंबांत दुस्मान काय भाऊच झगड्याक देवल्यात बापा हे सगळे तुझ्या हातान भेटून दिता ताच्या आदाराकी सगळे शांत कर सगळे केस तुझ्या पुता जेजूच्या नावान कॅन्सल जाऊन दे सगळे क्लिअर जावचे पासून कितल्या काजारी जोड्यांनी डायव्हर्साक अप्लाय केला डायव्हर्साची ऍप्लिकेशन कॅन्सल जाऊन दे जे कितें एदोळूस अप्रूव्ह जाला जेजूच्या नावान ते सगळे ऍप्लिकेशन्स नलिफाय जाऊन दे जेजूच्या नावान आमेन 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 आमेन. जेरमाया 1:19 ती जेरमाया सगळे 1:19 तुझे विरोध सगळे तुझे विरोध जुस्तले porque ती तुझे dicevre विरोध torcina ते तुका निवारू हांव तुझे सुवे आसा ते तात सुरे Jeremiah 1:19 सगळे तुझे विरोध जुस्तले पूण तुझे केदी तुझे जैन बोलचिना torcina कित्याक तुका निवारू हांव तुझे सुवे हांव आसा तुझे सुवे आसा तो सर्वे जेरमाया Jeremia 1:19 ती 1:19 ती सगळे तुझे सगळे विरोध तुझे विरोध जुस्तले केदी तुझे जैन बोलचिना torcina तुका निवारू हांव तुझे सुवे हांव आसा तुझे सर्वे नमान मरिये कुरपेन भरले सुमित तुझे सुवे आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशे फळ जेजू देवाचे महिमा प्रियंका आज ब्रेसरसो दीस या तुम्ही कितले जण मग्ने जॉईन झाला आज एकले एक तेर्स या जमतीच्या इराद्यापासून एक तेर्स या जमतीन सुमार 200-300 जण हर एका दिवसाच्या जातात तुम्ही करसो एक तेर्स एकल्याक म्हणी स्पर्श करतले एकल्याच्या जिवितान म्हणी बदलावून हाडतले आज आम्ही चॅरिटी या कोणताच्या तेर्सान करूया एक कण तेर्स एक कोंत एक मिस्ते फुल 5 कण तेर्स भेटून दिया मॉर्निंग मन्नाच्या सगळ्या टीमाच्या इराद्यापासून मॉर्निंग मन्नाचे टीम कोण आम्ही सगळे तुम्ही सगळे कितले जण जॉईन झाला तुम्ही एक टीम आज या टीमात जे कितें उणेपण आसा जे कितें गरज आसा जे कितें गरज घेऊन आमची भावना जॉईन जातात तांचे पासून विशेष सरान 5 कण तेर्स आज सगळो दीस एक कोण तेर्स म्हणी 5 कण तेर्स विशेष सरान
भेटून देऊया. 2 भेटायला आणि की बरं ऍटलिस्ट 1 भेटून देऊया. आज बहुमकाळ बाप्पा या तिसऱ्या कणात मागता बाप्पा विशेष राहा. कितले जणांचे काम गेला, कितल्याना फायनान्शियल प्रॉब्लेम असतात, कितल्यानाचे विजाचे समस्या असतात, मायग्रेशन ट्राय करना असतात, एनक्लेक्स RN जे किती एक्झाम बरयते असतात बापा हर एकल्या समपिता कितल्या तेंपातावन काम नतली भावना असतात तांकां समपिता देवा तांची दया कर, काकूळ कर मागता बापा. कितल्या घरा जेवणाची गत ना, दोनवेळाची जेवणाक गत ना, रावोंक जागो ना. कितले जणांक घराचे भाडे भर नासतना घरातून भायर गेला रावोंक सुवात ना. आपल्यानी तांकां सांडला त्या एकल्यांक तुझ्या पांया तळा दवरता बापा तांची काकूळ कर. कितल्या जणांनी काम गेल्या उपरांत सुमार जाग्यार ट्राय केला, इंटरव्यू दिल्यात, ईमेलार CV धाडल्यात, काही तांणी रेस्पॉन्स येतात ना. बापा तुझ्या हातान समर्पिता तांची वाट उक्ती जावं दे, वाट उक्ती जावं दे जेजूच्या नावान. आमेन, आमेन, आमेन. जॉब 42:2 तू सगळे करून शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जॉब 42:2 तू सगळे करून शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जॉब 42:2 तू सगळे करून शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. नमान मरिये कृपेन भरले सुमित सुवे असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे महिमे मोठ्या गातील दोन्ही हात रुबान विशेष राहरी एका पिढी असता समर्पण देऊया. बहुमाकाळ बाप्पा याले निरामची कितली भावना पिढी असता असतात इंगड पिढीन कष्ट नसतात बाप्पा. त्या एका भुरग्यांक समर्पिता तुझे हात लाय, तुझे गोणकाचे हात लाय, स्पर्श कर, स्पर्श कर. लेफ्ट हाताच्या बोटाने समस्या असतात, दुःख असा पडापड असा नाक्षेतावन पडापड असा जेसू तुका आपण नसा याकडे, जेसू तुका आपण नसता सुमार तेंप तावन तुका ते दुःख असा जावंक परत त्यातला वयर पडटा. जेसू हात लायता, जेसू तुका हात लायता. बहुमगाळ बापा सगळ्या पिढ्या संचय तुझी गुण कसे सर देवी. कॅन्सर पिढीन कष्ट नसच्या एका भावनांक TB कोणाक दोळ्यांच्या पयर लांप जाला, घाई गोण जायना, गँग्रीन जाला, एक्झिमा, कितले जण ICUंत असतात, सिरियस असतात, सर्जरी करचे म्हणा पडून फ्रॅक्चर जाला, लेगमेंट टेअर जाला. एकन म्हणल्या भुरग्याक समर्पित बाप्पा, एडन म्हणल्या भुरग्याक समर्पित बाप्पा, आग्नेलो म्हणल्या भुरग्याक समर्पित बाप्पा, कॅल्विन म्हणल्या भुरग्याक समर्पित बाप्पा. येसू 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 येसू. बाकी जणांची सर्जरी जाल्या, सर्जरींत रिकवर जावना, सड जाला तांकां समर्पित बाप्पा. हर एका पिढी असताना तो हात लाय. सिस्ट असा, फायब्रॉइड असा, थायरॉइड जाला, किडनीचे समस्या, PCOD समस्या, हर एका पिढी असताना तो स्पर्श कर, हात लाय म्हणून जेजूच्या नावान मागता. आमेन, आमेन, आमेन. Psalm 41:3 तो पिढ्यान पडून ताज्या पिढ्यांतलो काडून तू ताका भलायकी दिताय. Psalm 41:3 तो पिढ्यान पडून हांतरुणार काळ धाड दिता. ताच्या पिढ्यांतलो काडून तू ताका भलायकी दिताय. Psalm 41:3 तो पिढ्यान पडून हांतरुणार असताना सर्वस्व ताका आदर दिता. जे पिढ्यांतलो काडून तू ताका भलायकी दिताय. नमान मरिये कृपेन भरले सुमित सुमयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू.
भगवती मरिया देवाची माय, देवाची आपल्या महिमा खातीर आपल्या विनंती खातीर कर, रात्री आता आणि आमच्या आमच्या मरणाच्या मरणाच्या वेळेला. वेळार आमेन. ह्या त्रेच्या कणात जाता आम्ही दिंबीर पडया तुझे सरान आमच्या भुरग्यांक समर्पण दिवन माग्या, आमच्या भुरग्यांक समर्पण दिवन माग्या. आमचे भुरगे खंयी असो न्ही, ह्या घडये तुम्ही मागताना ती पवित्र ज्ञान बरोवन देत, अनायण जावन देत. हर एक कचकत येता, उणेपण येता, वाईट सांगतपण येता, नको सुटका पडा दे. विश्वासान बघा. आज तुम्ही कितले जण भुरग्याच्या फाटीक पडता, खंयच्याय शिक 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 बरे मार्क्स जायचे. आज भुरग्यांक तुम्ही बेस्टावन दवरला, तर तांकां जेजूच्या हातान समर्पण दिया. तांकां जाणवाय दिवची ताणे आयझाया 54:13 सगळ्या तुमच्या भुरग्यांक सर्वे स्पर्श कयतलो. आज वाचा, सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वे स्पर्श कयतलो. टिचरांनी शिकयल्लें खरें, पूण टिचरांनी शिकयल्लें तांच्या मतीक वचचें जाल्यार सोम्यान करपा दिवचें. कितल्या भुरग्यांक कॉन्सन्ट्रेटच करूंक जायना, त्या सोम्यान करपा दिवचें न्ही. आज आमी त्या सोम्याच्या हातांत आमच्या भुरग्यांक दिवया. बापा, आमच्या भुरग्यांक तुझ्या पवित्रत्व्यान एका वायट अभेदांत वायट सांगतपणांत सुटका पाई. तांच्या फुडाराचेर आशीर्वाद कर. ह्या दिसांनी एग्जाम प्रिपेअर करन आसात, एग्जाम बरोवन आसात, तांचेर आशीर्वाद कर. IELTSची OETची प्रिपरेशन करन आसात, NCLEXची प्रिपरेशन करन आसात, जणवाय दी तांकां, सणवाय दी. कितले जाणां IELTS कितले पटीन बरयल्या रे, तांकां जाय जाल्ले बँड मेळटात ना. बापा, ह्या पटी तांणी बरयतना बऱ्यांतले बरे बँड तांकां तूं दी, फाव कर. बापा, कितली युवा जाणां सरीक सुत्ते आसात, तांच्या जिवीत आशीर्वादा देवय. कितल्या जाणां सैरीक फिक्स जाल्या, कितें अडखळे येते आसात, बापा तांच्या जिवितांत एक अडखळ तुका आणोडे. बापा तशेंच मागता बापा, कितल्या जाणांनी आमच्या लागी मागोंक सांगला, विंगड गरजां पासून ते हर एकल्या समर्पिता. हर एक तांचे उणेपण अस्कत काय, हर एक पिटिशन आमकां आयिल्लें, कोणे फोन कर सांगला, हर एकल्यांक पड म्हूण मागता बापा. कोणाच्या घरा फंक्शन आसा, ह्या दिसांनी कितेंच अडखळ नासतना तें फंक्शन बऱ्या भशेन जावचें पासून मागता बापा. ह्या कितले जाणां मागून आसात, ह्या पिटिशन बॉक्सान पिटिशन घालून आसात, तांचे तुजो आशीर्वाद देवय बापा, तुझे आशीर्वाद देवय बापा. तुझ्या पुता जेजूच्या पवित्र नांवान ह्या हर एका गरजा आनी खंयचे गरजो आमी उसारून सगळें तुका कळीत आसा बापा. ते सगळे समर्पण दिवन मागता. आमेन, आमेन, आमेन. सांगाता म्हणून येवतर 5 पटी घट्टतळान क्लेम करया. साम 32 हांव तुका शिकोवन दितलो, जायती वाट दाखयतलो, म्हजे दोळे तुजेर दवरून तुका बोध दितलो. 32 हांव तुका शिकोवन दितलो, तूं जायती वाट दाखयतलो, तुजे दोळे तुजेर दवरून तुका बोध दितलो. 32 हांव तुका शिकोवन दितलो, जायती वाट दाखयतलो, तुजे दोळे तुजेर दवरून तुका बोध दितलो. तुझे डोळे तुझे दवरून तुका बोध तुका दितलो. शिकोवन दितलो, जायती वाट दाखयतलो, हांव तुका तुजे दोळे तुजेर दवरून तुका बोध दितलो. 32 हांव तुका शिकोवन दितलो, तुजे धरून जायती वाट दाखयतलो, तुजे डोळे तुजेर दवरून तुका बोध दितलो. म्हजे डोळे तुझे दवरून तुका बोध दितलो. नमान मरिये, कृपेन भरले, सुमजे सुभय आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचें फळ जेजू
Bagi Maria Maria dewaci Devachimaya Piangati Piangati Chamurna Chavalara. Amen. Hallelujah, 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 hallelujah. Cyril hallelujah, Fernandez, hallelujah, Julius hallelujah, Arenas, Sylvia Sajit, hallelujah, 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 Clara hallelujah, Alma, Sarita hallelujah, hallelujah, Quadras, Arcamba, Priscilla Parcantes, D'Souza, Arcantes, Arcantes, Sarita Arcantes, D'Souza, Arcantes, Lenny Vegas, Arcantes, Lavita, Arcantes, Javita, Aimat, Michael, Coches, Juliet Oradant, Coches, D'Souza, Sondant, Coches, hallelujah, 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 Anarita hallelujah, Coutinho, hallelujah, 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 Susan hallelujah. Rodriguez, Ronnie, Hallelujah, Asha, hallelujah, Adora, hallelujah, hallelujah, Vivi, hallelujah, Joy, hallelujah, Tess hallelujah, Muller, hallelujah, the hallelujah, connection, the hallelujah, hallelujah. Conjoinzilla, hallelujah, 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 Laurencia hallelujah, Fernandez, hallelujah, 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 Giorita hallelujah. Rebello, Hallelujah, Sabina hallelujah, hallelujah, Fernandez, hallelujah, SM hallelujah, Fernandez, hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 Daisina, hallelujah, Dina hallelujah, hallelujah, Fernandez, hallelujah, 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 Frenza, hallelujah, hallelujah, Floyd, hallelujah, hallelujah, Antachagok, hallelujah, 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 Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Esther Jesus, Jesus. Gutino, hallelujah, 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 Victor hallelujah, D'Souza, hallelujah. hallelujah, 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 Margaret, hallelujah, Esther, Wilbur, hallelujah, Hilda, hallelujah, Joyce, Michael, Vishwas, Maria Ferraro, Arun, hallelujah, Daryl, hallelujah, Disha, hallelujah, Hadley, hallelujah, hallelujah, Dominic, Jacinta, Andy, Jane, Anora, Benedicta, Jenny, Lisa, Giselle, Cinderella, James, Jyoti, Ligori, Larissa, Joyston, Lance, Lani, Anita, Ashley, hallelujah, hallelujah, Lena, hallelujah, Melvin, Cheryl, hallelujah, Sona, hallelujah, Teresa, Nina hallelujah, Walls, hallelujah, hallelujah, Margaret D'Souza, hallelujah, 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 Nancy hallelujah, Lobo, Nisha Lennon, hallelujah, Lenville, hallelujah, Lawrence, Jesus, Florin, Jesus, Jesus, Pradeep, Jesus, Pratishta, Jesus, Jesus, Naveen, John, Jesus, Jesus. Priya, Anil, Agnil, Jesus, Jesus, Raina, Jesus, Jesus, Vijay, Jesus, Gianna, Jesus, Jesus, Janik, Jesus, Rina, Jesus, Arun, Teresa, Jesus, Kashmir, Jesus, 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 Jesus. Travel, Rita Hallelujah, hallelujah, D'Souza, hallelujah, hallelujah, Samson, hallelujah, Konatan, hallelujah, Conjoinzela, hallelujah, Veronica, hallelujah, Hina Sam, Victor, hallelujah. Vita, Priya, Wilson, Princeton, Winston, Hallelujah, hallelujah, Violet, hallelujah, hallelujah, अनिल, हallelujah, सविता, hallelujah, ग्लोरिया, बापा hallelujah, हरिये का तुझ्या हृदयात hallelujah, आज hallelujah, तुझ्या आधार hallelujah, समर्पित hallelujah, बाप्पा hallelujah. तुझ्या पवित्रत्वावर Hallelujah, स्वतःच्या hallelujah, hallelujah, पवित्रत्वावर तो hallelujah, अंदर खाबर hallelujah. त्यांच्या Arkanji जीवित असले हरिये sarkanji काळोखाचे sarkanji पृथ्वी अंकार sarkanji सकत हरिये sarkanji खटकळ sarkanji. अडसर बनपसन तुटनोडे दैविक कृपेन दैविक सत्याचे सबोरण प्राप्त सलंबर कर ज्याच्या प्राप्त कर पवित्र बळवंत नावान कर मागता मोरी Hallelujah, मायेच्या बळवंत मध्यस्थिकेच्या मजतीन मागता आमेन आमेन amen, आमेन amen, सांगा amen. तामिळात म्हणूया उडास्तवर ये बहु दयाळी अंकारी मनी आसरे अड्डवल्लो तुझो आधार मगलो मुद्देस्ति सोदल्लो मुक्तिक मोकण कागेल्लो मुनकदीस ऐकोंगा पत्यने धैर्य काढके तुझ्याकडे येता शाहूंकाराचे माई तुझ्याकडे येता की आणि कधीच मुखार लावता मुनी सल्ल्या देवताचे माई मुझे मागणी तिरस्कार करी नका पण तुझे काकूळतील मुझे मागणी ऐक मागता ते माका दी आमेन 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 नमान मरिये कुरपेन भरले सुमित्रे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Maria Devachana Pyanga Tirunati Karatanyam Chamana Chavara. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या Satani Sada Sarvata. Amen. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. आज प्रेज द लॉर्ड आज एक हर एकले एक कोण तेर्स 5 गण तेर्स विशेष रान या मागण्या जमातच्या हर एका गरजा बसत आज तुम्ही 200-300 जण या मागण्या पळयतात या मागण्या जॉईन जातात तुम्ही 300 जणांनी एक कोण तेर्स केल्या 313 जाता या 313 आम्ही कितले आत्मे बचाव करता आणि त्याचे हर एकाचे प्रतिफळ तुमका मेळटा हर एकाचो वांटो देव आमचो देव ऋण दवरना आमचो देव दितलो देव त्या देखून आम्ही कितले मागता त्याच्या दोडत्यान देव दिता त्या देखून एक कोण 5 कोण तेर्स सांगाता हर एकली एक कोण तेर्स ऍटलिस्ट एक कोण तेर्स भेटून द्या आणि कोणाक तुमका टेस्टमनी दिवंक बाकी असा तुमचे व्हॉइस रेकॉर्ड कर ऍटलिस्ट 2 मिनिटां या मॅक्स 3 मिनिटां
ब्रेक करन वॉइस रेकॉर्ड करन आमकां धाडून दिया 9900332411 ह्या नंबराचेर तुमचे टेस्टमनी तशेंच तुमची पिटिशनां धाडून दिया. आयचो दीस फाल्यां सकाळीं फाल्यां शुक्रार फाल्यां सक्रामेताचें आराधना आसतलें. सेम टायम सक्रामेताचें आराधना आसा 5:30 आसतलें. 5:30 या 50 मिनटां सक्रामेताचें आराधना आसतलें. तुम्ही जॉईन जाया. हेरांक तुम्ही सांगा कोण तुम्ही युट्यूबाचेर जॉईन जाल्यात तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि आमचे लिंक हेरांक तुम्ही शेअर करा. आयच्या दिसा एटलिस्ट 5 जाणांक या मगण्याचे लिंक धाडा आणि तांकां ह्या मगण्याक हर एका दिसा जॉईन जावंक सांगा. देव तुमकां हर एकल्या दिस आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरों दी. प्रेज द लॉर्ड.